देखिए भैया, हमनी के दुर्गा पूजा करी ला जा। दशहरा में जौना माई के मूर्ति जी बनावेला वो विश्वकर्मा जी के कृपा से ही बनावेला। यही से विश्वकर्मा जी के एगो भजन गा के आप सबके बीच में भेजत तनी। काहे कि वहाँ के विश्व के रचयिता हई, उहे के कृपा से गाड़ी और कार चलेला, उनका मर्जी से दुनिया संसार चलेला। और जितना ड्राइवर भाई सब बानी जा, जितना कंप्यूटर वाला भैया बानी जा, ये आप सब खातिर विश्वकर्मा जी के भजन स्पेशल जाता। सुबह सुबह कोई भी भाई अपन गाड़ी चालू करिए, कोई भी भाई अपन कंप्यूटर चालू करिए, तो भजन के सुबह सुबह जरूर सुनब सके। आरके म्यूजिक सुपौली।